ह्रीं श्रीं पररूपिण्ये नमः। ऐं ह्रीं श्रीं मायावत्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं वारामुखे नमः। ऐं ह्रीं श्रीं वारिण्ये नमः। ऐं ह्रीं श्रीं देविन्ये नमः। ओम शिव ओम चक्रनायकाय नमः। ओम रुद्राय नमः। ओम भवश्याय नमः। ओम चामुण्डाय नमः। ओम ह्रीं गायकार ह्रीं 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 कार्ये नमः। ऐं ह्रीं श्रीं सौख्यदायिन्ये नमः। ऐं ह्रीं श्रीं गरुड्ये